अरे है के साहब सिंह? आज भी नहीं दिखता कोई सा। सोनू! आजा ताऊ, आजा। अरे के आजा मेरे यार सोनू, ना तो थारे में तै कोई सा भाई मिलता, ना वो थारा बापू कदी मिलता। सारा दिन ताश पीटे, पता नहीं के करता रहे वहां चुपायड़ में। खेलण दो उन्हें ताश, तम आओ बैठो। आ नूंगे ही बैठेंगे। मैं ना जाया करता उनके ढाबिया, मेरे ढाबा आओ। चल, तेरी ढाब बैठ लेंगे। आजा ताऊ, बैठ। के बात, न्यारे हो गए के? अरे ताऊ, के न्यारे, क्या साझे, हंगा मारे पड़े हैं। अरे हंगा मारी तो यू सारे काम में दिखावे है। चुपायड़ में रोले तारी रहे सारा दिन। इसका गुल्ला पीटना, इसकी बेगम पीट ली, पता ना के सारा मोहल्ला तंग कर रखे। ताऊ, तम सही कह रहे हो, म्हारी तो बिल्कुल नहीं सुनता, ना रिश्तेदारों की सुनता। ब्याह की बात अड़ा रखी है। अरे ब्याह की भी कोई ऐसी बात है कि ब्याह जिब होगा हो जाएगा, इतने तमे तो एक ढब करे। हमने खूब कह ली ना, म्हारी धरती बांट रहा। अरे धरती भी बांटेगा, मैं कहूंगा उसे, पहले भी कहा था, इब फेर कहूंगा। पता ना के सोच रहा, बालकू को करी ना रहा न्यारे। हमारे आगे तो तुम भी कहो, पर उसके आगे कोई ना कहता। अरे मैं कह लिया, फेर कहूंगा, नहीं सुनेगा दो माणसों पे और कुहाम्मा। जिब घर बांट दिए, धरती क्यों नहीं बंटेगा? या भी कोई बात हुई? न्यारे होया करे, ढंग ते होया करे। कहूंगा मैं उसे। चलो ठीक है, मेरी तरफ चाय पी। चाय तो मेरी तरफ बन ली। मोनू बेटा, तेरी ढब फेर पीमा, आज सोनू की ढब होण दे। ठीक है। हाँ। आजा ताऊ, बैठ जा। बीड़ी लगाऊं? बीड़ी तो लग जाएगी, तू नू बता, घेर कौन से पै आया? घेर का ना बंटवारा हुआ। फिर बंटवारा ही कहीं का कर रहा? कुछ भी ना, एक कोठड़ी उसे दे दी, एक मुझे दे दी, एक अपना आप ले ली, एक मोनू को दे दी। यू कुछ थारी समझ में आ रहा, न्यारा होना? ताऊ, म्हारी समझ में ना आ रहा, हम बहुत ज्यादा परेशान हैं। कुछ भी करके तू म्हारी धरती बंटवा दे। भुत्तू, मैं नू ही तो कह रहा, घर, घेर, धरती, यही तो चीज बांटण की हो, यही तम बंटवा नहीं रहे। और इस बगड़ में थारे यहाँ आपस में जूती ना बजेंगे। ये छोटी छोटी कोठड़ी सी तमें पकड़ा दी उसने। मैं नू कहूँ, थोड़ी सी कमर करड़ी करो। ताऊ, म्हारी बिल्कुल नहीं मान ताऊ, अगर तेरी मान जा ना, तो किसी तरिया मनवा दे उसे। और ले बीड़ी पी और मैं चाय मंगवा दूं। चल, मैं करूँ मैं इस जुगाड़। रूपा। हाँ जी। चाय ले आइए। ला रही हूँ। यही तो राड़ है। के? किसी भी सामान का ढंग में बंटवारा नहीं करा। नू तो धुर लो, थारा जूती बजेगा यहाँ से। जूती तो बजन लाग रहा है ताऊ, और इनसे कुछ कहो तो ये तो सुनते ही ना है। सुनता क्यों ना रे तू? तम मेरी सुन लो तो फिर। यू ना कुछ कहता, तू तो कह सके, तू कौन सा मोल की ल्याणी? अरे ओ, जो कुछ क्या कह, तू सुनता क्यों ना? न्यारे होण का मतलब यू ना होता, जुक्कर उसने कह दिया, तम होके बैठ गए। न्यारे होण का मतलब वो एक का कील बंटे। अपने बापू को बुला ले, भाई को बुला ले, गाम में ना सुनता यू किसी की भी। और वे कहेंगे जी भी यू कर सके ना, यू बिल्कुल नहीं करे। और तजे एक बात बताऊं, ऊं तो तू भतेरा बोल रहा है, ईब तू कुछ कह नहीं रहा उसे। सारी जिंदगी परेशान रहेगा। न्यारे होण का जो सही तरीका अपना लेगा तो हो जाएगा ढंग तै, ना दुखी रहेगा तू। और यहाँ पड़ी है नटू की डाल, यहाँ रह जाइयो बिरान, घेर छांट ले घेर। के के समझाऊं मैं, जो दहेज में माल मिला था ना, उसे भी धर के बैठ गए। छोटे के भरन लग रहे हैं, ब्याह उसका होता नहीं, उसके भर रहे हैं, ब्याह की होड़ लगा रहे बिना मतलब। छोटे का तो भरेंगे मैं, और तू क्यों ना बताती के के ल्याई थी तू? तजे तो पता होगा कि नहीं पता? मत पूछो बस। घेर, कुछ नहीं, तमें नहीं पता कहीं का भी। हट। चाय पी लो, गुस्सा मत हो। ल्या। ले बस चलूं, मुझे तो लगता नहीं मेरा का कुछ फायदा हुआ हो। कहाँ चला ताऊ, बैठ तो जा। अरे के बैठ जा, तमने बैठण का ढंग ही नहीं छोड़ रख्या। यहाँ भीत भांत कुछ काढो जिब ही तो बैठण का ढंग हो। बैठ जा। सुन ली, आया कुछ समझ? मेरी तो जिंदगी खराब कर दी। अरे भाई, मास्टर है के? चाचा, राम राम। राम राम भाई, राम राम। अरे भाई, बिल्कुल भूल गया दिखे। अरे चाचा, तमें कैसे भूल जाऊंगा, नू बताओ। अरे वाह भाई वाह, मास्टर बन गया, मोटरसाइकिल ले ली, अर दावत पानी को तो कुछ पूछा ही नहीं। पता नहीं कहाँ कहाँ घूमे जा। परसों मैंने तेरी बहुत बाट देखी। क्यों, के बात होगी थी? क्यों के, छोरा देखण आले आ रहे थे, मैंने तेरी हाँ भर ली। तम जो पहले बता रहे थे, उसका के रहा? वे भी तो ब्याह को तैयार थे। अरे, वा ना आ रही मेरी समझ में। इसको देखेंगे, या घणी बढ़िया है। नुई तो तम कहो, नुई ताऊ बलजीत कहवे। एक साल होगा फोटो दिखाते दिखाते। ब्याह वाले मामले में तम दोनों ढीले पड़ जाओ। ब्याह तम जब करवाइयो जब मैं किसी काम का ना रहने का हूँ। उसके चक्कर में ना रहिए, घणी गोली देवे है वो। अरे घणा राछ आदमी तेरा राह बंधवा देगा। राह तो मेरा बंध लिया, पर थारा पता नहीं, तम क्यूकर मेरा पीछा छोड़ोगे? कुछ ले दे के मेरा पीछा छोड़ दो। पीछा तो तेरा हम ब्याह करवा के ही छोड़ेंगे। चाचा, अब तो नौकरी भी लग गई, अब के कसर रहगी? कसर रह गई है। इब नू बता मास्टर, सांझ को तू किस बखत आ लेगा? चाचा, स्कूल की छुट्टी तो 4, 4:30 बजे होवे, पर मुझे कुछ और काम भी है। तू तो ड्यूटी जागा, बस एक काम कर दिए, एक इंग्लिश की बोतल सी पकड़ता लाइए। वा सपड़गी जो 2-3 दिन पहले पकड़ाई थी। वा सारी की सारी को तो भीमा गटक गया। अब तू लेता आइए, थोड़ा सा सोडा बचा, उसी में मिला के ले लूंगा, हो जाएगा मुंह थोड़ा कड़वा सा। ओ मास्टर, एक दावत तो तेरी मास्टरी की भी बाकी है। अरे चाचा, क्यों दिक्कत मान रहा, तेरा मुंह मीठा करवा दूंगा। अरे मीठा क्या मेरे पे झिल रहा, तू थोड़ा चरचरा सा ही ले आइए। बताओ के लाऊं? जब तू ज्यादा ही कह रहा तो नमकीन ले आइए हींग चने वाली, और दाल भी लेता आइए। और हाँ, पनीर के पकौड़े मिल जाए तो वो भी ले आइयो। मुर्गा खाने को भी जी कर रहा, पर तू छोड़, तू तरी तरी सी लेता आइयो। चल ठीक है चाचा। और एक बात बताऊं, छोरी का सैन सिक्का बहुत ही गजब का है। चल ठीक है चाचा, मैं सारा सामान ले आऊंगा। ठीक। और सुन। हाँ। कल को फोटो भी आ जाएगा। हाँ। लो चाय ले लो। लो चाय, कैसे मुंह लटकाए बैठे हो? अरे मुंह ना लटकाऊं तो के बात करूं? यूं ही तो कमाने का बखत था, और ये न्यारे होण की बात करें। इन्हें कोई काम धंधा हिल्ला तो कुछ रहा ना है। कोई बात ना, दुनिया न्यारे होवे, तम ना हुए थे न्यारे? अरे हम भी न्यारे हुए थे, पर टाइम पे हुए थे। म्हारे बाप ने जुकर कर दिया था, वो मान लिया था। हम लड़ते ना फिरे थे। अर इन्हें देख ले, कोई अपने सुसरे को ठाऊ फिरे अर कोई सा अपने साले को ठाऊ फिरे। ये बहू हो रही है दादी, इनके ना है शर्म। हमने भी कदी अपनी दोरानी जिठानी की बात बताई है, कदी यहाँ की? ये तो सारे दिन फोन पे लगी रहे, हगने की, मूतने की, खाने की, पीने की, सारी बात बतावे हैं वहाँ। अरे सारा जुत तो यही है, और ये सुसरे भी सुनते ही गैल आ ले हैं ये। अर ये सोनू तो पता ना अपने साले को के पटवारी मान रहा, उसे ठाए चला आवे है यक्कू। अरे मोनू ही क्या कम है, यू भी अपने सुसरे को पता नहीं के मान रहा। उस थपक थुल्ले को ठाऊ यू भी ले आवे है यहीं सी, और इन्हें भी शर्म ना बिल्कुल, अपनी लौंडिया होके घर का नाश करवान लग रहे हैं ये। मोनू और मोनू की बहू तो फिर भी ठीक है, और ये सोनू और सोनू की बहू तो बिल्कुल भी धरती पे पाँव ना धर रहे। कल वो पीतो आ गई थी हमारे गांव वाली, उसके आगे ऐसे बड्डे मार रही है, बस मैं तो बोली ही ना थी। ठीक करा नहीं बोली, पर म्हारी जिम्मेदारी तो इस लक्की की, इसका भी ब्याह हो जा ना, सारी जिम्मेदारी से मुक्त हो जाएंगे हम भी। रिश्ता तो भगवान ने चाही हो ही जाओगा, उसका तो बढ़िया काम चल रहा, तड़की तड़क तो चला ही जा अपने हिल्ले पे। पर ये दोनों खागड़ घर में से नहीं लिकड़ते इन लुगाइयों के धोरे से, ये मजनू हो रहे हैं दोनों। बात तो तू ठीक कह रही है, अगर यू जमा रहा ना, ब्याह तो हो जाएगा। वो तो अपने काम पे जमा पड़ा, पर ये दोनों भैया फूकते रहे उसे देख के, और मोटरसाइकिल देख के तो इनका घणी आग लग जा। अरे जलन दे उन्हें। ये मोनू सोनू है ना, ये हर वक्त उसे कुत्ते बिल्लिन की तरह घेर घेर के कहे जा, पर माँ हूँ ना मैं, कर लूँ बर्दाश्त, के करूँ। तम चाय पी लो, मुझे झाड़ू भी लगानी है, मुझे बर्तन भी मांजने, मैं चलूँ। अरे मांज लिए, बैठी रह। अरे लक्की, अरे रुकिए। राम राम ताऊ। राम राम। जल्दी बताओ, मैं लेट हो रहा हूँ, स्कूल जाना है। एक बाल्टी सी भर दे, कुछ ना लेट हो जा। चल भर दे, मैं नहा लूँगा। ले ताऊ, बाल्टी तो भर गई, ठीक है? सुन, एक मिनट, उरे को आ। ताऊ, मैं लेट हो जाऊंगा। अरे तू कमर पे एक हाथ सा मार दे, कुछ लेट ना होने का, स्कूल में ना ऐसी कुछ बात है। आजा, आजा, तुझे फोटो भी दिखाना आज मुझे। ले, अच्छा, फोटो? माड़ा सा कमर पे को करड़ा सा हाथ सा मार दे। ला ताऊ। ए ले, करड़ा सा मार दे एक हाथ सा। वाह वाह, बाळक हो तो लक्की की ढाळ का। असा बाळक मेरी निगाह में तो कोई आया नहीं इतना बढ़िया। और बस ब्याह भी तेरा हो ही जाएगा अब जा। बस, आजा। चल रहा हूँ ताऊ मैं। अरे फोटो देख के जाइए, मेरा कुर्ता ले ठा के। कहाँ है? देख यू धरा कुर्ता। बैठ जा। इसमें ना है जेब भी। हैं? कौन सा आ गया? ठीक है, वो टंग रहा, वो ल्या ठा के। ले ये। फोटो तो आज तुझे दिखाणा ही है। अरे मिल्या ना के, ऊपरली जेब में देख, ऊपरली में पावेगा। धर तो बहुत सिंगवा के रख्या था। Ooh, baby, I am your man. ले उरे दे। कैसी लगी? सुथरी है। हाँ, बस हो गया काम। ताऊ, इस फोटो को ले जाऊं के? अरे सांझ को ले जाइए, तेरे ही नाम का धर राख्या यू, मैं जड़वा दूं इसे। चल तो मैं लेट हो रहा हूँ, हैं? और सुन, स्कूल जाना मुझे। एक काम करिए, सांझ को आवेगा ना स्कूल में तै, थोड़ा सा उसके सतेंद्र धोरै हाथ सा घलवाता आइए। ठीक है? मत ना मानना ताऊ, सारा काम निपटवा दूंगा मैं। सारा करवा दे, बस तेरा भी काम हुया धरया। मैं चल रहा हूँ, हैं? और हाँ, एक काम करिए, हाँ। सांझ को आवेगा, एक पकड़ता ल्याइए। ठीक है ताऊ। फोटो दे दूं इसे, बलजीत को बेवकूफ ही मान रहा। सारा खेल तो फोटो ती खेल्या जागा। फोटो तो जान है मेरी, एटीएम दे दो इसे। अरे यू फोटो तो जान है मेरी, कमाई का जरिया खो दूं। मेरे सपनों की गिलहरी दे गई आज दिखाई खेतां में, खेतां में। मेरे सपनों की गिलहरी दे गई आज दिखाई खेतां में, खेतां में। बाल बिखेरे न्यू हांडे जाणो धूप खिली हो रेतां में। बाल बिखेरे न्यू हांडे जाणो धूप खिली हो रेतां में। सपनों की गिलहरी दे गई आज दिखाई खेतां में, खेतां में। देखते ही न्यू लागे जाणो दिल अपना मैं हार गया। भोली सूरत नैण कटीले जैसे हो सिंगार नया, सिंगार नया। ऐसा हुस्न कदे ना देख्या, जिक्र सुना था बातां में, बातां में। मेरे सपनों की गिलहरी दे गई आज दिखाई खेतां में, खेतां में। गजबण आली चाल थी उसकी, मंद मंद मुस्कावे थी। ऐसा लाग्या हूर परी, घूंघट के मां लखावे थी, लखावे थी। मन्ने तो ना होश रहा था, बात रही ना हाथां में, हाथां में। मेरे सपनों की गिलहरी दे गई आज दिखाई खेतां में, खेतां में। सुंदर शान सलोनी सी वा, घायल करगी जिगर ने रे। अब चाहे दुनिया रूठे, उसे ब्याह के ल्याऊं घर में रे, घर में रे। मन्ने रोटी पो के देवे, मेरे साथ करे वा बातां ने, बातां ने। मेरे सपनों की गिलहरी दे गई आज दिखाई खेतां में, खेतां में। ले भाई, या ईख भी निमटगी लक की। बस यही लज रही थी कल। इब मैं इसे कलेसर पे गेर आऊँ। ठीक। फिर मुझे कल ब्याह में भी जाना। अरे किसके ब्याह में जावे? अरे मेरी साली का ब्याह है। कै साली तेरे? एक ही साली मेरे तो। एक साली? और तेरे बापू ने 2 साल तै मेरा पागल बना रखा, फोटो दिखा के, न्यू कह रहा तेरा ब्याह करवाऊंगा। किन्ने कही तुझे? देही तुड़वा दी मेरी यार, कोई बात होई करे। मेरा 2 साल तै फोटो दिखा के पागल बना रखा, उस बलजीत को देख लूं आज। अच्छा, लक्की तू भी फंसा रखा था, सारा काम निपटवा दिया पर तन्ने। अरे देखिए लक्की यहाँ कैसे घूम रहा। लक्की! मैं बताऊं ब्याह कैसा होया करे। 2 साल तै देही तुड़वा के रखी है। लक्की, ओ लक्की! पागल बना रखा है। एक न्यू कह रहा तेरे भाग तै गिर गई ईंख। अरे लक्की, अरे रुकिए। अरे ढोल जी, भाग के पकड़िए इसे, इनने तो दे दी दिखे पूरे गांव में ब्याह की आग। मैं बालकों के नाम धरूं बैठा हूँ, इसने अगले ने सारे नाश ही कर दिया। ये तो बड़ा बेकार आदमी है भाई। अरे रुक जा, छोह में क्यों आ रहा? अरे हट जा, इस बलजीत का टाइम खराब है आज। अरे एक काम कर, एक ढोल गले में घाल ले और सारे गांव में पीट दे कि मेरा ब्याह, और न्यू और कहिए पजे मेहर करवा रहे हैं, सारी बात बता दिए। अरे मास्टर जी, तेरे में नहीं पाई अकल बिल्कुल भी। कल हमारे घेर में के तय होया था कि इस ब्याह का पता किसी को कानो कान नहीं चलना चाहिए, और ब्याह होए पाछे पता चल जाए भले ही, पर तन्ने पूरे गांव में यार। के मैटर बलजीत का? हमें बता, हम जावांगे, पर तुझे नहीं जाण दें। इतने यो ब्याह हो, इतने अपने घरों बैठ जा। अच्छी नौकरी लग गई, ब्याह की बात चल रही है और यो साहब लड़ता हांडे। अरे अपने घरों बैठ जा, ताऊ बलजीत को अपना काम करने दे। अरे चलो यार घर को अपने, नहीं तो पूरे गांव में बम फट जाएगा। अरे बम ही तो पाड़ना अब, ब्याह तो हो हुआ लिया, इस गांव का ही राह बठा लो अब। अरे गांव का ही तो राह बठा रहे हैं, सेला करके खा ले सेला। चल। चलो यार। पागल बना रखा, मैं देखूं इसे, पागल ही मान रहा सबको। मैं प्याऊंगा तुझे हुक्का, 2 साल हो गए, मैं भरवाऊंगा तेरे हुक्के, मैं भरवाऊंगा तेरी बुग्गी। पागल बना रखा, 2 साल हो गए, देही तुड़वा गेर रखी है, पूरे कैरियर का नाश कर दिया। घेर आगे किसी को लिकड़ने नहीं देता। बैठने से पहले फोटू, फोटू, कहाँ फोटू? पागल मान रहा, पूरे गांव का चूतिया बना रखा है। सुन जा, के बात होगी? कहाँ है फोटू, कहाँ है? फोटू हो गया डिलीट। फोटू का तोड़ा ना मानना है, फोटू भतेरे। फोटू कैसा होगा डिलीट? अरे मैं तो सेव कर रखा था, उसके बापू ने कर दिया। बैठ। फोटू और भतेरे, तू टेंशन ना ले, इतने मैं हूँ, इतने चिंता ना मानने, ब्याह होगा। कैसे करवा देगा ब्याह? जिससे ब्याह करवाया था उसका तो कल बारात आने वाली है, ब्याह करवा दूंगा। अरे आण दे बारात, वो सुसरा नाट ग्या मझे, पहले तो पाँव पकड़े था अक ब्याह ले ले। मैं सारी हाँ भर राखी थी, न्यू ही मैं ब्याह में नहीं गया। आ गया तो सुसरे का पाड़ूं मैं भी उसके गेर के। तू चिंता ना मानने, ब्याह होगा। यंतर तो नहीं होगा, कहीं और तो होगा। हो वाली ब्याह तो। अरे मर नहीं गया मैं, कहीं और ताल लगामां। और कोई तेरी समझ में आ रही हो, तू बता दे, तेरी गैल चल लूं मैं। ब्याह ना करवाना, पहले मना कर देता, 2 साल तै देही तुड़वा लग रहा। क्यों मना कर देता? घणे पतंगे ना फेंके। तेरी वजह ते तेरे बापू को समझा कै आया, तेरे न्यारे होण का ढंग बठवाया और तेरे भाइयों को धमका कै आया तेरी मारी। तू कह अक न्यू ना करे करे। ताऊ तू बना रहा पागल। अरे सुन जा, होक्का भरूं मैं, सुन जा। आज के बाद ये मनुष्य शकल दिखा मत दिए मुझे। एक मुर्गा था, ले भाई, यू भी लिकड़ गया हाथ में तै। हाँ भाई, यू के कर रहा तू? तमें दिख ना रहा मैं के कर रहा हूँ? अरे खान पाड़न को क्यों आन लग रहा? मैं न्यू पूछूं था तेरी नौकरी कैसी चल रही है? देख लो अपनी आंखों ते, सारे के सारे एक हो रहे। आ लिया वो बुड्ढा कुछ कहन लाग रहा। तू सही कह रही है। सही तो कह रही हूँ, पर तुम सुनो कहाँ हो मेरी? अरे मैं तेरी सुनू हूँ और सुनू किसकी हूँ? अगर मेरी सुनो ना, तो उस ढेर को बदल लो और ठा के इन ढोबरों को बाहर फेंक दो और कह दो मैं ना रखता। के करोगे तम? थारे बस की न्यारा होना भी ना है। मोनू वो चीज है, 1 मिनट में खेल बखेड़ा कर देगा। कद करोगे? ज्यादा मत बोलो। जब ढेरी लगी, जब तो तम भइयो वाले होगे। और मैं अपने घर से कितना माल लाई, के मिला हमें? और मान जा, ना मैं एक एक कड़ी बंटवा दूंगा ना तो। बंटवा दोगे? कद बंटवा दोगे? मन्ने थारे से कही थी और थारा ताऊ बलजीत भी कह के गया था, यो काम ढंग से कर लो, न्यारे रोज रोज ना होया करते हैं। अरे ले, अब तुझे न्यारा ही होके दिखाऊंगा। अरे तेरे से कुछ पूछा था लाट साहब? के मतलब है तमें मेरी नौकरी तै? वा कैसी चल रही हो चे? अरे मतलब क्यों ना है, तू म्हारा ना है? अरे तेरी नौकरी तै हम तो राजी हैं भाई। मुझे पता कौन कितना राजी है। अरे तेरे से सब राजी हैं बेटा, रोटी बना रखी है मन्ने, चल तू खा ले, आ जा। मेरे पे जैसी बनेगी मैं बना के खा लूंगा, मुझे ना खानी थारी रोटी। जब तो फेंक दे न्यारा, अब रोटी खा लो। भाई, किसी ने ना फेंका तुझे न्यारा, जब माँ तेरी कह रही रोटी खा ले। मुझे ना खाणी थारी रोटी बिल्कुल भी। अरे बेटा, मैंने घी में बूरा मिलाई है तेरे लायक थोड़ी सी, चल आजा खा ले। धर लो, इन धोबड़ेन को भी दे दो इसे, और हमें काढ दो घर से। अरे चल, म्हारा ना आया कुछ भी। हमें ना चाहिए कुछ भी। इन बुड्ढे बुढ़िया ने अपना हिस्सा चाहिए, सारा हिस्सा लेऊंगा, सारा हिस्सा। ताऊ बलजीत ना बचाते ना, इस घर का नाश हो लेता, नाश। अरे चल रै। अरे रुको, मैं लाऊं ताऊ बलजीत को बुला के। तू क्यों बुला के लाएगा ताऊ बलजीत को? मैं बुला के लाऊंगा, मैंने कह रखी उनसे। अरे यू थारा नाश करवा देगा जिसे तम अपना मान रहे हो। और यू भी उसके धोरे बैठा रहे सारे दिन। हाँ, जो बढ़िया आदमी हो ना, सब न्यू ही कहवे कि यू नाश करवा देगा। नाश तो तुम करवाओगे। 9 बीघे दबा रखी है, 90 बीघे बताओ, 99 बीघे है। अरे वो थारे जैसों को न्यू ही पड़ावे, वो इतना माड़ा है, जिसके नंबर पे निगाह टेक ले ना, उसकी राह बिठा दे, समझ गया? अब उसकी निगाह में तम आ रे हो, नाश होगा थारा। जिन्हें कुछ पता ना रहती है ना परवा पछवा की, वे ऐसे ही बावळे दूसरेन की बात मानने हैं। हाँ, दूसरे बता रही है, तुम्हें पता है म्हारा कितना प्यारा आदमी है वो? हाँ, हाँ, बुला लो उस प्यारे को भी। मेरा भी प्यारा था, मेरा तो करवा दिया नाश, थारा भी राह बैठा देगा। हाँ, हाँ, यू तो न्यू चाहवे कि हमारे की कोई बात ना करे। तम तो जाओ जी, बुला के लाओ उन्हें। अरे नाश पिट्टो, तम करोगे घर का नाश। जिसे बुलवाना चाहते हो ना, उसे बुलवा लो, करो इस घर का सत्यानाश। चलो जी। इनके ना रह लिया आज, इन्होंने कर दी बिल्कुल हद। मैं करूंगा अपने सुसरे को फोन, मैं देखूंगा ये कैसे करेंगे अपनी मनमानी। अरे उरै आ, तू क्या कर रहा? भुंडी शकल के, भांग मल ले। आओ दीवान जी, आओ दीवान जी, आइए। दीवान जी तो आगे, तम के कर रहे हो भाई? अरे करते क्या यार, वही ब्याह के बारे में सलाह मशवरा सा कर रहे हैं। ओ टोपे, खड़ा हो जा, दीवान जी को बैठन दे। आओ दीवान जी। दीवान जी बैठो। अरे होया कुछ फाइनल? फाइनल कुछ ना होया। अरे जब थारे पर ना हो रहा फाइनल, तो उस फर्द को उठा लाओ। कदी वो बुड्ढा उस पर लोन लान कढ़वा लेवे। उसे ब्याह करना होता तो कुछ तो बताता। वो थारे पे खामखा के चक्कर कटवा रहा। तू सही कह रहा लक्की, कदी इस काम को करवाए ना देऊं। वो तो बहुत बेकार आ यार बुड्ढा। अरे मैं न्यू तो कह रहा हूँ, कदी बुड्ढा लोन कढ़वा के अपनी दोनों छोरी को गाड़ी पकड़ा देवे और हम फिर प्रधानों की टक्कर मारते। ओ डोलची, हाँ। तू तड़के ही जाके ना वो फर्द उठा ला वहां से। भाई, मैं बिल्कुल नहीं लाने का। तुम तो होते हुए ब्याह की राड़ मारने लग रहे। अरे राड़ ना मार रे, वो ऐसा काम कर देगा आगे बालकों के ब्याह भी ना होने के। मैं सोनू मोनू का पूरा पाड़ूंगा, अक लोन पूरा पाड़ूंगा। तू चिंता मत कर, तू इसे अभी फोन कर के राजी खुशी म्हारी फर्द पकड़ा दे, ना तेरे पे हम 420 का केस ठोक देंगे। अरे पहलवान, तोड़ नहीं भी तेरा दिमाग का। तेरे दिमाग में ऐसी बात आए कहाँ से जावे? अरे तुझे ना पता, मैं कुछ दिन बदमाशों में बैठा हूँ। डोलची, अपना फोन पकड़ा। के करेगा फोन का? अरे नंबर चाहिए उसका, नंबर दे मुझे। नंबर ना है मेरे पे। नंबर ना है तेरे पे? तुझसे कही थी ना उसका नंबर लेके आइए। हैं? सारे गांव की औरतों के तो नंबर लेके हांडा है तू। नंबर ना है तेरे पे। ला फोन ला उल्लू को। ले, देख ले नंबर। मैं देखूं। इस पे ट्रंप का नंबर भी पाओगा, इस पे मोदी और अमित शाह का भी नंबर है। थोड़े पानी में ना आ यू। ले, यू मिल गया नंबर। जा रही है घंटी, ठाओगा फोन। हेलो। भाई, तेरा टाइम सौड़ा हो तो इसे राजी खुशी फर्द को दे जा यहाँ। हाँ, कौन बोल रहा तू? तेरे दामाद का दोस्त बोल रहा हूँ मैं। होश में बोल, ते थोतरे का मैं ही तोड़ दूंगा। मैं वहीं आ रहा हूँ, गेर के तेरे चार लात ना पाड़ी तो मेरा नाम नहीं। हम कढ़वाओगे तुझे फर्द पर लोन। के बात होगी? तू अपने वाले का ब्याह कहीं और कर ले, म्हारे वाले का तो हो लिया। तू सवेरे 8 बजे तक म्हारी फर्द म्हारे घरों पहुंचा दिए ना, तन्ने जानी। के कह रहा? अरे मुझे लग रहा मुझे लेनी पड़ेगी। आवे टावे दे रहा सुसरा, मुझे लग रहा लोन के चक्कर में आई हूँ। और इसे मैं वहीं पिटूंगा सुसरे को। ए मैडम, कुछ हमें भी पढ़ा दो, कुछ हमारा भी उद्धार हो जाएगा। मैडम, आजकल क्या रेट चल रहे हैं तेरे? बदतमीज हो क्या तुम? क्या बोल रहे हो? अरे सुनो तो, थोड़ा टाइम हमारे लिए भी निकाल लेती। अरे इस पोंपो को बंद कर ले। ज्यादा टें टें मत ना करे, एक डब को मर ले, चल। मरे ना। अच्छा मैडम, चलो, ओके। ओ लपटगंजू, तुझे पता कौन है ये? मैडम है ये। मैडम तो इस ढाल बात करे करें जैसे तू बकवाद कर रहा। अच्छा, अब तू सिखाओगा हमें बोलने का तरीका? अरे तरीका तो मैं बता देता, मुझे ड्यूटी जाना, मैं लेट हो जाऊंगा, समझ गया? बुलाऊं पुलिस को, मिलाऊं 100 नंबर पे फोन? मैडम तुम रहण दो, तुम जाओ। करिए फोन 100 नंबर पे। अरे फोन तो मैं कर देता, मैं हो रहा हूँ लेट, समझ गया? आज तो लिकड़ गया साले, फंसेगा फिर किसी और दिन, मैं भी देखूंगा। चलो रे। मैडम जी, आ जाओ तो मैं स्कूल में छोड़ दूं। अरे नहीं, स्कूल आ ही गया, मैं चली जाऊंगी। और हाँ, ऐसे बदमाशों से मत उलझा करो। मैडम, तम बहुत बढ़िया हो। शुक्र मानो ये स्कूल के धोरे ही मिल गए, अगर ये दूर मिल जाते इनकी खाल तार लेता मैं। अरे नहीं, नहीं। इसे करो बच्चों सब। हो गया? मैम, होमवर्क चेक कर लो। बेटा, कल करती हूँ मैं, आज मेरा सिर बहुत दुख रहा है। आप बैठ। ठीक है मैडम। मैम, ये वाला क्वेश्चन बताना। बेटा, मैं कल समझा दूंगी, आज मेरी तबीयत ठीक नहीं है। ओके? Okay ma'am. कहाँ जाऊँ? कंगे को जाऊँ? तीन रास्ते हैं। डोल जी को फोन करूँ। हेलो। अरे डोल जी। हाँ भाई पहलवान। इस रिश्तेदार का नाम के है? दिलावर सिंह। ओहो, अरे ये नाम का ही दिलावर है, सच्चा ही दिलावर है? नाम तो दिलावर सिंह है, पर नू पता नहीं दिल कितना बड़ा। अरे चल छोड़, अभी पता लग जाएगा दिल का भी। ठीक है? हाँ, ठीक है। अरे भाई रुकिए। हाँ भाई। यहाँ दिलावर का घर कौन सा? भाई दिलावर तो तीन है यहाँ, तमें कौन से का जाणा? अरे वो ढोलक सा, कलसंडा सा जो। के काम है? अरे जो लोंडे वोंडे देखता फिरे। के काम है भाई उससे? अरे तू अपना काम कर, तू धार ले म्हारी, फर्द लियो बैठा। तो पीछे को चला जा, यो बड़ा सा घेर उसी का ही है। आजा। अच्छा। अरे है के दिलावर? हाँ हैगा। कौन है? कौन सा बता रहा? फरद कार्ड कहाँ है? लोन कटवाने के चक्कर में होएगा। फरद? कौन सी फरद? कौन सी बता रहा? दो रैपटे मारते पता लग जाएगा फरद कौन सी है। तैसी पव्वे से। चल संजय, मार दूंगा, फोड़ दूंगा, तुझे फोड़ दूंगा, तेरी सिर में लठ मारूंगा, साले लठ फोड़ दूंगा, तुझे नहीं छोड़ने का मैं। फरद, फरद पे लोन कटवा रहा, तेरी उसमें भी लाठी दे दूंगा। हाँ, छोड़। या तू कौन है? ओ चमचे, चमचे तू कौन है? या तेरी भी सोल बैठा दूंगा। पहलवानी लड़ी है मन्ने, अपने वेट का चैंपियन हूँ मैं। तुझे तो मैं भींच के मार दूंगा, भींच के, और तुम्हें दोनों को मार दूंगा। हट। खूनम खून कर दूंगा तुझे, खूनम खून कर दूंगा। अपने यार की फर्द नहीं छोड़ूं। आओ। एक्सक्यूज मी, मुझे आगे तक छोड़ दोगे? हाँ जी, के बात होगी? अरे वो गुंडे हैं ना, वो परेशान करते हैं मुझे। तो तड़की वाले दिखे हैं, इनते पूछ लो ना के दर्द है इनके। अरे गुंडे हैं, बस आप मुझे छोड़ दो। मैं तुम्हें छोड़ने को मना नहीं कर रहा, तुम जहाँ कहोगी वहीं छोड़ दूंगा, पर तुम इनके दो दो टेक दो। अरे नहीं, मैं इनसे बेमतलब दुश्मनाई नहीं लूंगी। तुम तो मैडम बिना बात डर रही हो इन गुंडों ते। इन जैसे गुंडों की वजह से पता ना कितनी लड़कियों का स्कूल आना जाना छुटा और तो घर से निकलना बंद हो जा। अरे ना ना, बस आप मुझे छोड़ दो। चलो ठीक है, तो बैठो तुम। एक मिनट। अरे भैया रुक जा, वहीं आन लग रहे हैं, रुक जा। हाँ भाई बता, के बात है? तेरे से भी बात कर लेंगे, पहले मैडम से तो बात करन दे। ओ मैडम, हम खड़े हैं यहाँ घणी देर से, चलें क्या? कहाँ ले जा तू? उतरिए मैडम एक बार। बस यहाँ तक ही ले जाता। अच्छा। हाँ। अरे भाई, रुक, रुक, रुक। अरे भाई, अपने छेड़ने का। अरे भाई, अपने छेड़ने का, रुक जा, रुक जा, रुक जा। अरे भाई, क्यों मारे जा रहा? तुझे तेरी अम्मी की कसम। भाई, भाई, रुक जा। अरे रुक जा यार, रुक जा। अरे तोड़ दी। अरे रुक, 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 एक मिनट, एक मिनट। भाई, मेरी गलती, मेरे बाप की गलती। आज के बाद छोरी ना छेड़ूं भाई। भाई, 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 जा रहा हूँ, जा रहा हूँ, जा रहा हूँ। ये बनेंगे बदमाश। बैठो मैडम जी। अरे, ये तो सपना जा रही दिखे। सपना ही है, या भागेगी एक दो दिन में। कहाँ तै आ रही है इस टाइम? अरे यार, ये पढ़ान जा करे, पर यू कहीं पढ़ा पढ़ू ना रही। देख ले के जा रही यार गेल, हंसती हुई। रुको, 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 यहीं उतार दो। धन्यवाद। तम डरे मत ना करो, जो कोई फालतू बोले, सीधा मुंह पर हैप्टा मार दे करो। अरे नहीं, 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 ऐसा होता रहता है। ऐसी कोई बात ना है, आप दुखी मत हो। ये समाज के गंदे कीड़े हैं, इनकी वजह से लाखों करोड़ों लड़कियां घर से नहीं निकल पाती, कुछ कर नहीं पाती, पढ़ नहीं पाती। ये ऐसे कीड़े हैं कि इनके ऊपर आप पैर रख के आगे बढ़ो। ठीक है? ठीक है, thank you जी, अब मैं चलती हूँ। ठीक है जी। अरे पहलवान, तू तो जाते ही पिछाण लिया होगा। पिछाण लिया होएगा? मेरे जाते ही नमकीन, बिस्कुट, काजू, किशमिश, हलवों का ढेर लगा दिया उन्होंने। भाई, बहुत इज्जत करी उन्होंने मेरी, मुझे ही पता है बस। हाँ। पहलवान जी, राम राम। राम राम। आओ जी, आओ, आओ। राम राम, राम राम। दीवान जी, आओ, बैठो। आ भाई दीवान, आ। क्या बात भाई, आज बड़ी लेट आया? अरे, एक जगह लग गया टाइम सा, फरहत आ गई? आ के न्यू ही गई, काढ के ले आऊं मैं, तो जेब में धरो हांड्या, लोन करने वाले के चक्कर में आ ना। अरे पहलवान, तेरी आंख पे क्या हो गया यू? होता के, बस सेवा तो बहुत करी उन्होंने, पर साला फरहत को नाट रहा था, लोन कढ़वाने के चक्कर में था ना। फिर के हुआ, मन्ने साले की पकड़ के टाटी और खाट में दे मारा, और फिर आ गया उसका नौकर। पर बस सालों को दोनों को मन्ने ऐसा धोया, ऐसा धोया, जैसे धोबी घाट पर लत्ते धोवे। पर वो तो लास्ट में उसके नौकर की ताल बैठ गई और मेरे मुंह पे गुट मार दी। अच्छा जी। और भाई इसी खेंचातानी में मन्ने उन्हें मार मार कर बेहोश करके जब ही फरहत लेके आऊं, जब ही तो पट रही हूँ। अरे वाह भाई वाह पहलवान, यो काम तन्ने ठीक करा। अरे पजम्मे, जब मुझे छो आवे ना, मैं न्यू ही खूनम खून। अब ब्याह का और कोई कॉन्ट्रैक्ट ना है, अक है कोई इसे के धोरे? ना, म्हारे धोरे तो कोई कॉन्टैक्ट नहीं है। होगा तो इस पजामे के धोरे होगा। बता ना पजामे। बे, मैं तो तुम्हें न्यू कह रहा हूँ, ब्याह की टाल ही करो। ऐसे कैसे टाल कर दें यार ब्याह की? हम सारी तैयारी करे बैठे हैं ब्याह की, कदी कदी टाल भी हो जाया करे। हमने तो लोगों की सगाई तक वापस होती देखी। भाई, ब्याह तो जरूर होएगा, पर पहलवान, इसका कोई और तरीका देखो तुम। लो कर ले बात, ये साले मुझे मरवा के छोड़ेंगे। अरे कुछ ना सोचना था यार, ब्याह तो वहां तय ही होता। मुझे तो ऐसा लगा किसी ने फूंक मार दी। अरे फूंक और कौन मारता? म्हारे वाले मोनू की बहू की बुआ की दुरानी की छोरी है। और मोनू और सोनू तो पहले दिन ते इसमें फूंक मारने के चक्कर में लग रहे थे। उन्होंने मारी होगी फूंक। भाई पजामे, लगा तू दिमाग, तुझे बहुत तजर्बा, ब्याह का ढंग बैठा के उठाए। बात तुम मेरी सुनो, बायोडाटा बना लो, अखबार में कढ़वा देंगे, बाटू के दे देंगे, वो अखबार में कढ़वा देगा, 8 दिन में ब्याह हो जाएगा। ठीक है मास्टर जी, अब मेरी सुनो तुम, मैं बताऊंगा बायोडाटा तुम्हारा। अरे लिखो मास्टर जी, थारा बायोडाटा हम बोलेंगे। पहले बताई दे या लिखूं पहले? देखो, उसमें लिखो, हमारे धोरे एक संपन्न लड़का है, जिसके लिए हमें सुंदर, सुशील, लंबी चौड़ी, गृह कलेश में झगड़ालू, अकड़ू, ऐसी कन्या चाहिए जो अपनी दुरानी के, जिठानी के, सास के नाक में दम कर दे, धुआं सा निकाल दे। ऐसी लड़की चाहिए, लिखो, हम बताएंगे। पजामे, मान गए तुझे। वहीं चल ले बाटुके के घर, उसे बायोडाटा बता देंगे, वो वहीं बनाने लगा, वो तड़के ही अखबार में निकलवा देगा। फिर देखो सारी दुनिया में कैसे तहलका मचता है। अरे चलो। और तो मैं वैसे ही मान रहा, म्हार पे छोरियों के फोन सुनने का टाइम नहीं मिलेगा। और यो बलजीत आमे टामे दे रहा, और यो सुरते भी अपनी बाहण मरवा लियो। हमें दुश्मनी इनसे ही काटनी है अब। Very nice. चलो। चलो। चलो तो। पागल बना रखा है। आज भीत कट कर है होगी। जिसके जो हाथ तो लगे, अपना ठाके चलते हैं। मैं देखूंगा तो मैं। अरे के बात होगी, कैसे रुक्के मचा रखे तन्ने? अरे कुछ ना होया, बस तू देख, भीत काटने दे मुझे, ना पर मैं से भीत लिकड़ेगी आज। अरे किसने क्या कह दी तुझे? कह दी? और कसर के रहेगी कहने में? कह दी बता रही है, भीत लिकड़ के रहेगी आज। बेटा लक्की, के बात होगी, क्यों गुस्सा हो रहा तू? और क्या करूं, ये दोनों मेरी पैठ मिटाना चाह रहे हैं। मैं इनका आता नहीं, जाता नहीं, लेता नहीं, खाता नहीं। क्यों पड़े मेरे पीछे ये? मेरा ब्याह तय हो लग रहा था, उसमें भी लंकबाजी कर दी। ये तो हो ही रहे कुलच्छनी, तू गुस्सा मत हो बेटा, तू बैठ, आ चल, आ जा, आ जा मेरा बच्चा। गुस्सा मत हो तू, टेंशन मत ले तू, ब्याह की ओर से तेरा सब हो जाओगा। के बक रहा है यू? हाँ, बक रा, बता रहा, तुम घणे बढ़िया हो। जब तक रिश्ते की टाल ना हुई ना, दोनों वहीं पड़े रहे। तेरी ढाल निकम्मे नाम, मेरी साली का आना जाना भी छुटवा दिया तैने। अरे तेरी कौन साली छेड़ दी भाई मन्ने? अरे के महाभारत है यू, के घमासान है, क्यों लड़ रहे हो? लड़ने तो और के करें, वही भाई ब्याह का नाश कर दिया। इतवार में गुट्ठी पर आने जाना था, यू जाके बैठ गया ना रिश्तेदारी काट के। अरे कम से कम हमें तो बताता, तन्ने तो हमें भी ना बताई। हाँ तुझे बताता, ये सारे में लंक लगाते फिरे, तेरे पे रोक के नहीं जा रहे। मेरा और मेरे आदमी का तो नाम भी मत ले दिए। हाँ। हाँ, थारा नाम ना लूं, सारे लंक तो तुम ही पहुंचा रहे हो वहाँ। कौन है तू, के मतलब है तेरा म्हारे तै? बताओ, अब यो हमें हमारी रिश्तेदारी में जाने ते भी रोकेगा? कुत्ता तो पूछता ना इसे। अरे थम जाओ, के यहाँ खाओ तड़की उठते ही, तम जो सारे सारे भिड़ते रहो पूरे दिन, नाश करने लग रहे घर का। क्यों थम जावें, जब यू ही ना कहेगा तो ये भी कहेंगी। तेरी बन्नो आने से अब तक तो रोका ना, अब रोक के दिखाएंगे। भैया के ब्याह में सारा लगाने से तो गया, और नई नई बात बता रहे हैं, न्यारे खड़े हो हो के। अरे मुझे ना लगवाना सारा, मेरे सारा लगाने वाले भतेरे। अब लिकड़ेगी एक को भीत। जा कू जाए खड़े होके, कल को बहू ब्याह होगी, इनकी नजर भी खराब है। नजर खराब बता रहा हमारी। अरे हम ही करवा सकें तेरा ब्याह, नहीं तो फिरेगा सारी जिंदगी टोकरी में लिए चून। हाँ, हम क्यों करवाएंगे इसका ब्याह? इसका ब्याह वही करवाएंगे जो इसकी कौली भरे बैठे हैं। अरे मान जाओ दोनों लंका, तुम मत करवाओ ब्याह, मैं अपने का आप कर लूंगी। ब्याह करवाने वाली लग रही है, वो तो मेरा ही ना होने दे रही तू। मेरे साले से 11,000 रुपए मांगे, वो तो मेरा सुसरा ही अच्छा जो टिका रहा मुझे देख के। पड़ रही है ब्याह करवाने वाली। अरे ओ हरामखोरो, तम तो बीरबानियों से भी तले जा लिए। थारा हिसाब करूंगा मैं, जरूर करूंगा थारा हिसाब यू। थारे पे इनका हिसाब होता हो कर दो, मैं तो अपनी नौकरी कमेटी चल रही है, उनते काम चला लूंगा। चलो भीतर को। यू भी दाब के बैठगी, इसे तो थाम ले। तम तो मैडम बिना बात डट लियो इन गुंडों तै, पर तम इनके दो-दो टेक दो। इन जैसे गुंडों की वजह से पता ना कितनी लड़कियों का स्कूल आना-जाना छूट जा, और तो और घर से लिकड़ना बंद हो जा। धन्यवाद। तम डरे मत ना करो, जो कोई फालतू बोले, सीधा मुंह पर हैप्टा मार दे करो। हेलो। मैडम जी, मैं लक्की बोल रहा हूँ। अच्छा, अच्छा, लक्की, हाँ जी, कहिए। कल की छुट्टी है के? नहीं, ऐसा तो कोई मैसेज नहीं आया, ना कोई सर्कुलर निकला। म्हारे गांव वाले स्कूल की तो एक बालक छुट्टी बता रहा था। अरे नहीं, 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 कोई छुट्टी नहीं है। ठीक है, एक बात और पूछनी थी। पूछो। यहाँ स्कूल में कोई कमेटी-वमेटी भी गिर जा के? मुझे तो पता नहीं। अच्छा, पता करना, अगर कोई गेरता हो तो मुझे गेरनी है। पूछ लूंगी, अगर कुछ ऐसा हुआ तो मैं आपको बता दूंगी। हाँ, बता दियो जरूर। हाँ जी, ठीक है। अच्छा, ठीक है जी, ओके। ये किसका फोन है? अरे माँ, उस गार्ड का ही फोन था, मैं बता नहीं रही थी। अगर स्कूल में 5 मिनट भी लेट हो जाए ना, तो गेट बंद कर देता है। के कह रहा था वो? अरे माँ, कहवे तो कुछ भी नहीं वो। यो सीधा है माँ, बिल्कुल ठेठ देहाती। जो भी बोलना हो, मुंह के आगे ही बोल देवे है। एक दिन तो मालिक को भी स्कूल से वापस भेज दिया था। इसके जिक्रे स्कूल में चलते रहवे। अबलक स्कूल वालों ने स्कूल से निकाला ना है उसको? अरे ना माँ, मालिक को तो वो बहुत अच्छा लगे और वो है भी साफ दिल का। माणस को तो ऐसा ही होना चाहिए। अरे मोनू है के? अरे सीधा चला आ रहा, खांस तो लेकर, छोटी बैठी हुई है। अरे मुझे तेरे से बहुत जरूरी बात करनी है, तू मेरे ढब चल। अरे मैं ना जा रहा किसी की भी ढब, यहीं बात कर, जो बतानी है यहीं बता। अरे तेरे तै कुछ बात बतानी है, यहाँ ना बताई जाने की है वा। रहण दो तम, फेर कोई लंक लगाण आए होंगे। इन दोनों मरद बीरों का यही काम है। उस दिन मेरे बापू को भड़का रहे थे। अरे न्यारा होने की बात करता हो तो कर ले, ना तो मैं तो अपने कमरे में ही बैठा हूँ। अरे रस्ते में आज मुझे तेरा सुसरा मिला था, वो न्यू कह रहा था मेरे हाथ में 10 लाख रुपए का रिश्ता है, पर छोरी रवल्ली सी है, और इस लक्की के लिपटवा देंगे, और इसके ऐसी रवल्ली सी आ जाएगी, और दोनों बांट लेंगे आधे-आधे। तू ठीक कह रहा, जैसे तू बता रहा ना, ऐसी आनी चाहिए इसे तो। न्यारे होने में ना तुझे कुछ मिला, ना मुझे कुछ मिला। देख ले, 10 लाख की बात है। अरे ज्यादा तेज मत बन, मेरे सुसरे का क्या होगा जो सारा काम करवा रहा? अरे उनका काय का हिस्सा, वे के मांग रहे हैं? अरे मांगो मत ना, मेरा तो फर्ज बना है उन्हें देने का। तेरी समझ में आती हो तो 15% ले ले और सारा हमारा। चल ठीक है, जैसे तू करे कर ले। चलो ठीक है, मैं भाई साहब के लिए चाय बना के ला रही हूँ। अरे दूध में पत्ती लगा के लाइए। ठीक है। थोड़ी सी अदरक मारिए देख के। बड़ा भाई आया, बैठ भाई। बबीता, रूपा को भी आवाज मार दिए, सारे बैठ के बतलावेंगे। दीदी, आपको भाई साहब बुला रहे हैं। हैं? मुझे बुला रहे? कहाँ मर रहे हैं ये? घर पे ना टिका जाता इनसे। हमारे कमरे में, चलो एक बार। हाँ, ठीक बात है तेरी। आ जा भाई, बैठ। भाभी, ले चाय ले। भाई, ले चाय ले। के होया, क्यों बुला रहे थे? अरे, इस लक्की का ब्याह करवा दें के? हमें ना करवाना किसी का ब्याह व्याह। 15% मिल रहा 10 लाख में तै। 15% क्यों? 85% में मोनू और इसका सुसरा है। इसका ससुरा रहेगा तो मेरा भाई रामपाल भी रहेगा। सारे चोर गैल बैठे हैं। परसेंटेज की बात चल रही है, कहाँ तै करवा रहे हैं ब्याह? अरे, ये तो बहुत तेज चल रहे हैं, मुझे ही कटवाने की सोच रहे हैं। आज ये सारे काम करने हैं। पहले लाऊं मिस्त्री को बुलवा के, या भीत कढ़वाऊं, लैट्रिन बाथरूम बनवाने हैं। सब कुछ अपना ही मान रहे हैं। लैट्रिन बाथरूम के भी ताले लगा दिए। 2 दिन की छुट्टी है, यो काम निपटा लूं पहला सारा। सारे बगड़ में कबाड़ गेर रखा, जीना भारी कर रखा बिल्कुल। यू कौन सी भीत काढण लगा तड़की तड़क? अरे न्यार लेने चले। न्यार तो पड़ा है, मैं अपने घर जा रही हूँ, चलो तम भी। तू एक काम कर, तू ससुराड़ ही चला जा। हाँ, या कह रही तो जाना तो पड़ेगा ही। हाँ, तू जा रहा ना, तो एक काम जरूर करिए, तू अपने सुसरे ते बात कर लिए। हाँ, यू यहाँ भीत काढण की कह रहा, हो सके तो इसे मना लेंगे। और मुझे ना चाहिए परसेंटेज में कोई हिस्सा, मुझे तो सुद्धे 10,000 दे दिए। हाँ, तू भी अपने साले से बात कर लिए, तू कह रहा ना उसे हिस्सा दुआना। हाँ, हाँ, चल उससे बात कर लूंगा। पता नहीं गैंग के प्लान बना रहा है। चलो। अरे मास्टर है के? हाँ है। और ले ला के एक आध फोटू। अरे मिल जाएगा फोटू भी, आजा बैठ। मैं ना बैठता, मुझे काम है। अरे काम भी हो जाएगा, बात मान्या करें, आजा। बहुत मान ली तेरी बात, ट्रॉली भरवानी होगी। ट्रॉली ना भरवानी, डरे ना, आजा। चलूं मैं, काम सा। जान ना दूं, काम भी हो जाएगा। मुझे बता, मैं करवा दूंगा काम तो। बता के कह रहा था? अरे मैं तो नू कहूं था, तू के कर रहा? करता के, 2 दिन की छुट्टी थी। अच्छा। वो भीत भात सी कढ़वा देता। बहुत बढ़िया, मेरी भी एक बात समझ में आई। और सुन, एक भीत तो कढ़वा इसके अपने बापू की ढब कू, और इसका दर करवा बाहरली ढब। मैं बताऊँ तुझे, सारी समझा दूंगा। और काल गया भी था मैं तेरी ढब कू, वे सारे तेरी ढब बड़े रहे हैं। मैं तो धमका के आया उन्हें सुसरे कू। उनकी तो राड मारनी है। ठीक सोच रहा तू, उनकी राड मार दे ना, धुरलो तंग रखेंगे। और अपना न्यारा फोड़ ले दर, और एक भीत काढ ले आगे कू, और इसका अपने बापू का दर करवा दे निंगे बाहर गाल में। और पीसे धेले की जरूरत पड़े तो मैं बैठा, बता दिए। ठीक है। हेलो लक्की, अरे कहाँ मर रहा तू? आज इतवार है, आ जाता, कुछ आगे की बतला लेते। मैं घरों भी गया, तू वहाँ नहीं मिला। आ जा। अरे मिस्त्री धोरै जाऊं था, ताऊ बलजीत ने बैठा लिया। उठ जा इसके धोरे से, वरना यो पठन प्यारा होगा। कहाँ है तू? अरे पान सी आ जा डॉक्टर बंगाली की दुकान पे, वहाँ जा रहा हूँ मैं। वहाँ के कर रहा तू? अरे यहाँ बहुत सारे आदमी अखबार देख रहे हैं, मुझे लगे आगी दिखे अखबार में। डोलचे अर पजामे को बता दिए, लग्गी लॉटरी। अरे इतवार है, अपना सारा सामान लेकर 12 पे पहुँचो और मैं आ रहा हूँ अखबार देख के। ठीक है, आ जाओ। ओए। हाँ। देखी, कुछ म्हारे बारे में भी आया क्या अखबार में? अरे तेरा क्या आना है इसमें? अरे अब तो जो भी आना म्हारा ही आना। ले अखबार उरे को दे, तुझे ना पावे। अरे देख ले तेरा क्या मामला आना। मामला बता रहा, ऐसे मार मार रहे के मुंह पे, मामला पता लग जाएगा तुझे। म्हारा मामला सुर्खियों में, हेडलाइन में म्हारा मामला। भाई अखबार वाले भी कमाल है, म्हारे मामले को दबाए बैठे हैं, न्यू नी उछालते म्हारे मामले को। आजा भी आजा। पहलवान, हमें यहाँ बैठा के पता ना अपने आप कहाँ लज रहा। अरे तू कौन सा टाइम से आएगा? तुझे घणा पता है। अरे तुम यहाँ कैसे बैठे? अरे हम तो ठीक बैठे, पर तू यो बता, तू कहाँ मर रहा था? उरे को आइए, तुझे पता नहीं हम खड़े हैं। परे को, भुंडी शकल के। बैठ पहलवान। भाई मुझे तो ऐसा लगे कि ये ब्याह वाला मामला अखबार वालों ने दबा दिया। क्यों? क्योंकि कहीं से कहीं तक भी उसमें नाम ही नहीं पाया। मुझे तो ऐसा लगे सारी बदमाशी बाटू के पप्पू की दिखे है। वो बदमाशी क्यों करेगा? उसे बारात में ना चलना। मैं बीड़ी लगा रहा हूँ, तुम बीड़ी पीना, इसका भी कोई राह बैठेगा। अरे कुछ राह ना बैठ रहा, मेरी छुट्टी भी खराब ही गई दिखे है। वा भीत कटवानी थी ना, वा भीत लिकड़ी। अरे लिकड़ जाएगी भीत भी, भीत ना कहीं भाग रही। पहले जिस काम में लग रहे उसे तो पूरा कर लियो। भाई अखबार की तो राड़ मल ली, अब आगे बताओ क्या करना? मेरी मानो तो मंदिर में चलो महाराज धोरे। क्यों, वहाँ के करेंगे? अरे करते के, उससे पूछेंगे ब्याह हो भी जाएगा कि ना। ठीक कह रहा है पहलवान, ये बात क्लियर हो जाएगी। कदी हम नुई दही तोड़वाओ जा। अच्छा, चलो तो कर लें क्लियर। चलो, चलो। थोड़ा हट के बैठ टोपे। कही थी स्प्लेंडर ले ले। ओए, मुझे तो ले ले। ओए, रोक ले, अरे रोक ले, पीछे मत खींचा डोलची। अरे मैं ना हूँ, पजामा खेंच रहा। चुप बैठ जाओ। अरे उतरो भाई। जय हो बाबा भोलेनाथ। वो महाराज जी नहीं दिख रहा, कहाँ बड़ रहा? अरे सब कुछ मिलेगा, चल आगे। मास्टर जी, एक काम करो, तम मंदिर में चलो, मैं इस महाराज से मिल के आऊँ। ठीक। महाराज जी राम राम। महाराज जी राम राम। म्हारा तो यहाँ भी नंबर नहीं लग रहा। कई तो कांवड़ ले आए, कई भंडारे में चले गए, यो ब्याह ही होके ना दे रहा। पंडित जी, हाथ देख के न्यू बता दो, यो ब्याह होएगा के ना होएगा? क्योंकि छोरे की नौकरी भी लग रही, वो घर तै न्यारा भी हो लिया, पर कुछ बात समझ में ना आ रही। अब कौन सी कसर रह गई उसे शर्त पूरी करने में? बेटा, ब्याह भी होगा, मंदिर में 11 रुपए का प्रसाद चढ़ा दे और परिक्रमा लगा ले। काम तो हम यो भी पूरा कर देंगे, फिर तो गारंटी होगी। बेटा, गारंटी पूरी है। ओहो, इसका मतलब महाराज की फुल सेटिंग है शिव जी से। इस बेड़े को शिव जी ही पार करेगा। चलो। अरे लो, प्रसाद लो। अरे तुम यहाँ कैसे? बस ऐसे ही। नहीं नहीं, कोई बात तो जरूर है। वे ही घर के लड़ाई झगड़े। लड़ाई झगड़े तो घर में चलते रहते हैं। मैं ना लड़ता, वे लड़े मेरी गैल। लेकिन तुम मत लड़ना, तुम परेशान मत हुआ करो। परेशान तो होना पड़ेगा, जब सारे पीछे लगे रहें तो। सारे? परिवार में कौन कौन है? माँ है, बापू है, दो भैया और दो उनकी सांडनी। माँ बापू कुछ कहते नहीं है क्या? पार्टी बन रही है सबकी न्यारी न्यारी। तुम्हारी पार्टी में कौन कौन है? मेरी पार्टी में तो अब कोई भी ना, मैं तो अकेला ही हूँ। अरे सब छोड़ो, ये बताओ आपकी बाइक कैसी चल रही है? बाइक? बाइक तो बहुत घणी बढ़िया चल रही है, बहुत लक्की है। ठीक है, चलो। अरे ओ फेरू के, साले यहीं पड़ा रहिए। देखो बहू लेके लिकड़ गया, देख। अबे कौन निकल गया? अरे वहाँ देख, वो लिकड़ गया, देख गुजारा। चलो, वो देखो कैसे पर्ची सी तोल के लिकड़ रहा। अरे बैठो बेटा, कहाँ चले? रे ताऊ, मेरे पास टाइम ना है तेरी बकवास सुनने का। मुझे तो नू लगे आज रात ही मंडा करवाना पड़ेगा। यार, इस साहब सिंह के ने इतना तकादे का कैड़ा काम करवा दिया, ना तो किसी को गाम में कहन दी, ना किसी को मेहमानों को कहन दी, जने बुक करके ही बैठा रखी थी के? बाबा, आज तड़के में कोई आवे ना तो मेरे नाम की भी रोक लिए। बस ट्रॉली भरी खड़ी है, गेट पे तोलते ही आ रहे हो आज सांझ तक। अरे फेरू के, चल परे को मर ले, तू भी ले जिए जब धरी पाओगी। चल, चल परे को मर ले, तेरा सुसरा आया बहू वाला। ठीक है। मास्टर जी, तेरी तो अच्छी ताल बैठी, तन्ने भगवान से पहले ही बोल रखा था के? अरे मास्टर, नू तो बता दे, भाभी है कहाँ? वो जा रही, देख ले। भाई, एक बात है मास्टर, भाभी है बम का गोला भाई। ओए, ढंग से बोल, भाभी को बम का गोला बता रहा है भाई। हाँ? ये बता, बारात के माणसों की चलेगी? अरे तम मोटरसाइकिल बैठो, झैड़ पैड़। चलो भाई, चलो। अरे भगवान जी, इसकी तो तन्ने पहली बार में ही सुन ली, कहीं इसके लिए बैठा रखी थी कहीं, म्हारी भी सुन ले कि हम न्यू ही रंड में मरेंगे। मुझे पूरा ले ले, पूरा ले ले बा, पूरा ले ले। लेकिन तुम मत लड़ना। तुम्हारी पार्टी में कौन कौन है? मेरी पार्टी में तो कोई भी ना, मैं तो अकेला ही। मैं वक्त का मारा हूँ, पर प्यार तुम्हीं से करता हूँ। जैसा हूँ तुम्हारा हूँ, तुम पर ही मरता हूँ। हाँ, मैं वक्त का मारा हूँ, पर प्यार तुम्हीं से करता हूँ। जैसा हूँ तुम्हारा हूँ, पर तुम पर मरता हूँ। हालात की मारी हूँ, पर प्यार तुम्हीं से करती हूँ। जैसी हूँ तुम्हारी हूँ, इजहार मैं करती हूँ, इजहार मैं करती हूँ। हालात की मारी हूँ, पर प्यार तुम्हीं से करती हूँ। जैसी हूँ तुम्हारी हूँ, इजहार मैं करती हूँ। तुझ पर ना बन आए, इसलिए हूँ मैं खामोश, वरना तुझे देखे बिन आता ही नहीं मुझे होश, वरना तुझे देखे बिन आता ही नहीं मुझे होश। यूं मुझको ना आज़मा, मेरी बात मान ले जान। दो जिस्म है तो क्या है, पर हम हैं एक जान। दो जिस्म है तो क्या है, पर हम हैं एक जान। तेरी यही बात सुनकर रातों को मैं रोता हूँ। जैसा हूँ तुम्हारा हूँ, तुम पर ही तो मरता हूँ। जैसा हूँ तुम्हारा हूँ, तुम पर ही तो मरता हूँ। जब तक है फूल में खुशबू, अंबर में तारे हैं, तेरी बन के चलूं परछाई, हर जन्म तुम्हारे हैं। तेरी बन के चलूं परछाई, हर जन्म तुम्हारे हैं। मेरी कुछ मजबूरी है, इसलिए तो दूरी है। तोड़ूंगा सभी बंधन, अभी बात अधूरी है। तोड़ूंगा सभी बंधन, अभी बात अधूरी है। मिलने को तुम्हें हर पल 100 बार तड़पती हूँ। जैसी हूँ तुम्हारी हूँ, इजहार मैं करती हूँ। जैसी हूँ तुम्हारी हूँ, इजहार मैं करती हूँ। अरे मोनू, तैने अपने सुसरे ते बात कर ली? हाँ, होगी मेरे सुसरे से मेरी बात। कितने परसेंट मांग रहे? वो कह रहे थे कि 40% की, पर मेरा साला कह रहा है रिश्तेदारी की बात है, 35% ले लेंगे। तो फिर तू आधे में रहेगा? तम तो अपने बापू ते भी ऊपर पाए, ब्याह भी हम करवा रहे हैं, हम ना छोड़ें एक भी पैसा। ना तो हमें उनके ते कुछ मिला, ना इनके ते, लेण दो तम हमें कुछ। तम तो न्यू चाह रहे हो सब कुछ तुम ही रख लो सब। अरे मैं न्यू ना चाह रहा मैं सारा रख लूं, मैं तो न्यू देख रहा था मैं कोई दिक्कत सी ना हो तो मुझे 20% दे दियो। हाँ हाँ, इतना तो हमें मिलना भी चाहिए, तुम भी तो मेहनत कर रहे हो। 20% तो ना दिया जावे। अरे यार, 20% पे मेरे पे आवेगा ही कितना? अगर मेरे साले को पता चल गई ना, वो भी मांगेगा, फिर मेरे धोरे बचा ही के? हाँ, कुछ तो उसे भी मिलना चाहिए, वो भी तो हमारा इतना ख्याल रखे है। ख्याल तो इन दोनों का भी रखे है। जब भी आवैगा, आते ही बूझेगा, मोनू का के हाल है। और बबीता को तो कदी बिना मिलाई दिए जाता ही नहीं, मिलाई दे के ही जावे। अरे चल, तू राख लिए 20%। भाई भाई का क्या बट्टा, और वो भी तो हमारा रिश्तेदार ही है। अरे भाई, वे तो तेरी इतनी घणी शर्म माने दोनों भाई, हद ते ज्यादा। अरे चलो आ लिया लक्की, उससे चलो बात करेंगे। दीदी, देवर जी से थोड़ा राजी राजी बोलियो, थोड़ा सीधा सा ही है वो। हमारे कहने पे ब्याह करेगा तो सूधा है वो, अनी वो ना है कहीं का सूधा वुद्धा। तुम घणी मत बोलियो लक्की के आगे, यू 10 लाख का कॉन्ट्रैक्ट हाथ से लिकड़ जाएगा ना तुम्हारे बोलने से। अरे इतनी बावली ना जो कुछ भी बक देंगी। चलो। अरे लक्की, अरे भाई कैसे? अरे तू कहाँ फिरे तड़के ते हांडता हुआ? हम तुझे ढूंढते फिर रहे हैं, ये दोनों यहाँ वीरान हो रही, कैसे दुखी सा हो रहा है? अरे बोलता क्यों ना लक्की तू? पानी लाऊं तेरे लिए? मैं सपना देख रहा हूँ के? अरे बबीता, एक गिलास दूध ला, पता नहीं लक्की कैसे परेशान सा हो रहा। जा मलाई ला इसकी न्या। अरे कैसे हार सी मान रहा लक्की, लक्की सब ठीक हो जाएगा। ले दूध। बेटा लक्की, इसमें कुछ जहर पहर तो ना है? पहले भाई को दे। ऐसा दूध तो कभी मैंने भी ना लाई। और लक्की की सेवा कर रही है, अपने देवर की ऐसी करे करे कर। कुछ हुआ तो ना? अरे ना, सब कुछ बढ़िया चल रहा है। अरे वाह भाई, सारा परिवार इकट्ठा। आज सूरज कहीं उल्टी दिशा से निकल गया क्या? दूध? अच्छा, मलाई भी है। भाई वाह, पूरी सेवा कर रही भाभी आज तो देवर की। ऐसा रोज रोज देखन को मिल जा, मेरा तो जीवन सुधर जा। आ जाओ पिताजी, बैठो। अरे वाह, बहुत बढ़िया भाई, ऐसे ही मिलजुल कर रह करो। देखो, छोटा है, इसकी सेवा करते रहो तुम। तम सारे के सारे बेफालतू में सांग करते रहो। मैं नू बताऊं, इस गांव गवांड में तो क्या, इलाके में भी थारे जैसा घर नहीं रहने का किसी का भी, समझ गए? अरे के बात है लक्की बेटा? अरे मम्मी, आ जाओ। पता ना आज इनका के बात हो रही है। अरे हमारा कुछ बात ना हो रही, हम तो तेरे मारे दुखी होते फिरे हैं। भाई लक्की, जब तू खुद रोटी बनावे, म्हार पे बहुत जोर पड़े। हम तेरा ब्याह करवा देंगे, ब्याह के बाद खुश रह। पिताजी, हम तो नू चाहमें, यू भी हमारी ढाल हो जा। मेरे ससुर जी ने बहुत अच्छी लड़की देख राखी है, तो वो नू कह रहे हैं इस रिश्ते को कर लो, तो हम चाहमें इस रिश्ते को यू कर लेवे। अरे भाई, रिश्ता बढ़िया है, लौंडी बढ़िया है, इससे बढ़िया बात क्या है? फिर तो ब्याह को हम यही कर लेंगे। अरे यू ही के नाट रहा ब्याह को, कर दो, ये तो राजी है मेरा, हो जा ब्याह। मन्ने तो अपने बापू तै कह रखी थी, वे तो उस दिन से ही लग गए। कह तो मन्ने भी अपने भाई से रखी थी, पर यू होता हो तो इसे कर लो, मैं तो बारात में चलूंगी। अरे ठीक कह रही भाई या, अगर यो ब्याह होता हो हमें भी एतराज नहीं, कर लो। इस ब्याह की है टाल, मैं अपना ब्याह अपने आप कर लूंगा। भाई तू अपना ब्याह अपना आप क्यों करेगा? पिताजी, माँ, मैं, भाई, भाभी, हम किस काम है? हम करेंगे तेरा ब्याह। अरे हाँ, हम करेंगे तेरा ब्याह। मैं तो चाहूँ तेरा ब्याह हो जा, तीनों भैया बराबर के हो जाओ और मिलकर रहो, मुझे तो बड़ी खुशी मिलेगी ऐसा। अरे इससे बढ़िया बात है क्या, तम सारे के सारे मिलके रह रहे हो? मेरे शरीर के तीन टुकड़े कर लो, पर तम एक रहो। और एक बात बताऊं तमें, उसे बलजीत को घर में ना बड़न दो, यो घर आगे बढ़ जाएगा, और नहीं तो घर का नाश हो जाएगा। रही ब्याह की, ब्याह तो होगा ही। ब्याह तो मेरे ससुर जी करा रहे हैं और हम भी राजी हैं सारे। तेरा ससुर? तेरा ससुर और तेरा बताया हुआ ब्याह ना करूं मैं बिल्कुल भी। रही बात उस गांव की, मैं तो उस जिले में तो ब्याह ना करूं। अरे लक्की मान जा, न्यू ना कहे करते हैं। तू ही तो खुद कहता फिरे सारे गांव में, मेरा ब्याह करवा दो, ब्याह करवा दो। और अब हम करा रहे हैं तो ड्रामा दिखा रहा तू। ए, तम इन्हें कहण दो, सवेरे को बहू देखण चलेंगे। इसके कहने से क्या हो रहा, जब पूरा परिवार राजी है तो? अरे जाओ, थारी ढाल तो हो रहा मेरा ब्याह। उस दिन तो नू कह रहा मेरी साली छेड़ दी थी। अरे थम जा, सुन जा। बणी बणाई बात बिगाड़न लग रहा।